हीर रांझे के किस्से से कि जब वो रांझा बाबा को समझाने पर भी, लाख समझाने पर भी नहीं मानता है। कहता के नहीं बाबा जी, मैं तो मोड्डा बनूंगा, बाबा बनूंगा, तन्ने नहीं बेरा मेरी गेल्या किसा किसा धोखा हो रहा है। के बच्चा, बाबा मतना बने, तन्ने नहीं बेरा एक बाबा का, एक साधु का, एक संत का जो जीवन होता है वो कितना कठिन होता है। बाबा मन्ने नहीं बेरा क्याहें का, मैं तो इब बाबा बनूंगा और संत बनूंगा। के जब वो रांझा लाख समझाने पर भी नहीं मानता है, रंगपुर गांव में पहुंच जाता है। मेहरबानो, गांव के गोरे देखा तो कुएं पे कुछ पणिहारी पाणी भर रही थी। रांझा पहुंचा, रांझे को पूछती है कि आप कौन हो? बोला कि मैं उस गांव से आया हूं और मेरी गेल्या के के धोखा हो रहा है, आपने नहीं बेरा, और मैं पाणी पीणा चाहता हूं, मन्ने पाणी पिला दो। न्यू बोली के तू किसे ना किसे खटक में बाबा बन रहा है। रे न्यू तो बाबा तू लागता ए कोन्या, कोई साधु वाला तेरा भेष कोन्या। एक बात के द्वारा न्यू बोली, तेरी गेल्या तो कोई ना कोई मोटा चाला जरूर हो रहा है। किस प्रकार से कवि ने कविताई का क्या वर्णन कर दिया, सुनिएगा भला। और न्यू बोली, हे बाबा जी तेरी शान पे। बेमाता चाला करगी। और कलम तोड़ दी, लिख दे कुंजी, राख दी वाला करेगी। बाबा जी तेरी शान पे बेमाता चाला करगी। हाँ, तोड़ दी, लिख दे कुंजी, हाँ, गुरु जी। के रे बाबा जी तेरी शान पे बेमाता चाला करगी, और कलम तोड़ दी, लिख दे कुंजी में तो राख दिवाला करगी। बाबा जी, तेरे जिसे माणस ने वो होणा चाहिए था और तेरे धोरे वे होणे चाहिए थे। क्या लिखा बोला? तेरे कैसे माणस ने चाहिए थे हाथी घोड़े, तेरे ऊपर मोती वार के फेंकू समझ के रोड़े। रूप दिया पर भाग दिया ना, कर्म डाण ने फोड़े। बाबा जी तेरी शान देख के मन्ने हाथ दूर ते जोड़े। बाबा जी तेरी शान देख के हाथ दूर ते जोड़े। अरे चाहिए थे तन्ने सोने तोड़े। चाहिए थे सोने तोड़े। अरे काट दिवाला करगी। लिख दे कुंजी, राख दीवान साहब जी, 500 रुपए, 1 रुपए से मान सम्मान करते हैं, इनका तहे दिल से धन्यवाद करते हैं, बार बार धन्यवाद। और आदरणीय बादशाह गांव से बिट्टू जी, बहुत ही अच्छे दानवीर हैं। आए 6 महीने बादशाह गांव में प्रोग्राम करवाते रहे हैं, इनका भी तहे दिल से धन्यवाद करना चाहती हूँ, बार बार धन्यवाद। 501 रुपए से ये भी मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद। क्या लिखा भला? तेरे कैसे माणस नै चाहिए थे फौज रिसाले, सुथरी बहू थाळ परोसे, भूख लागते खा ले। अर्थ मंझोली भूखी टमटमे, जी चाहवे जुड़वा ले। मेवा और मिष्ठान मिठाई, ये रे मोहन भोग मसाले। मेवा और मिष्ठान मिठाई, मोहन भोग मसाले। अरे चाहिए थे तन्ने साल दुसाले। चाहिए थे तन्ने साल दुसाले। अरे कंबल काला करेगी। लिख दे पर्ची खोल के, राख निराला करेगी। माता जी तेरी सेवा। उसे भूल जा, तू तो उसे भूल जा, तड़पना छोड़ दे, बहसना छोड़ दे, तड़पना छोड़ दे, चलना छोड़ दे। हो गया भूल, तू भी भूल जा। उसे भूल जा, उसे भूल जा। आदरणीय मेरे बहुत ही आदर के योग्य आर्यन चौहान के पापा जी, देवेंद्र चौहान जी, अंकल जी 200 रुपए से मान सम्मान करते हैं, इनका तहे दिल से धन्यवाद करती हूँ, बार बार धन्यवाद। और आदरणीय गबदू पहलवान जी 100 रुपए से मान सम्मान करते हैं, मालपोस्ट गांव से, इनका भी तहे दिल से धन्यवाद करती हूँ, बार बार धन्यवाद। आदरणीय अनिल ठेकेदार जी शह गांव से 100 रुपए से मान सम्मान करते हैं, इनका भी तहे दिल से धन्यवाद करती हूँ, बार बार धन्यवाद। क्या कहा भला? मैं तो लोहे का तन्ने ना समझूं, तू सोना सै 8 मासी का। जी मांगेराम होया धिंगताणा, लत्ते चाले झाड़ के, घणी दूर तै देख लिया मन्नै अपणी नजर ताड़ के। न्यू तै मैं भी जाणू सूं तू आया बात हार के। कई कई बै इसी मन में आवे, जणू मर जा लिपट नाड़ के। कई कई बै इसी मन में आवे, मर जा लिपट नाड़ के। अरे जिसने जाम्या पेट पाड़ के, जिसने जाम्या पेट पाड़ के, बात क्यों ना टाळा करेगी। राख दुआला करेगी। ऐसे लोगों से जिनकी फितरत छुपी रहे, असली चेहरा सामने आए, असली सूरत छुपी रहे। वो असली सूरत सामने आए, असली सूरत छुपी रहे। थोड़ा सा भी आनंद और मजा आया।